चल असो के लगन में तोरो गाड़ी हरदी लगवा देता। अरे भाई अरे चढ़ल जवानी के मजा यही समैया में राजा जी तमाजा मारे चलो चली जा चल के मरैया में राजा जी इतना लइका नतिया बदमाश बा न ओ करे तो हम जिया गनी कोबे भेंजनी कि जोर हंसुआ लेके आव हम भुला गनी ह आ घास का बार लकबा खेतन में इतना लागल बा सरसों बा इमे तीसी बा केराय बा एमा घूसा तो मैं लहंदाई कि ना लहंदाई आ कहमी कि बच्चा बा ले अब हंसुआ बा घास गोड़ के आरी पके लेके चल जाई देखो तनी कि नथी कब ले आवेलन घुमना हो गइल बाटे घुमना खैना एकरा में आगे बाटे पीछे नहीं खे को जानी कब ले आई कब ले ना आई यही से कहल जाला कि जब घर से निकललू तो हाथ में हथियार ले ल तबे घास गढ़बू आ चाहे कौनो चीज करबू। बाबू अब गहुए जब पटैलो ह त कम से कम स्टोरिया पटा देला गहुआ में कहत से बचवा नदी के तीरे बड़ा बंसुआरा रहत से हो कहा करबो हमरो गाड़ फाड़ जाती है डरनी ये सब तो बड़ा उका ले बानी कहेला कि रेडी राख पीस के मसाला हो भोरे भोरे नतिया जाला मछरी उतमारे हो खूब लटकाई के कमर पतरी ओहा कौन आ सैया मारे ला गड़हिया में गरैया मछरी तीन मुर्दी बड़ा नया धीरे से पहले बतियावे त ढेर दिन हो गइल बा गांव के भौजाइन से बतियला से हो का करबो नदी नाला रहत तनी हमरो दिल दिमाग जोन बात होने ने ओने घुमता ए ए ये कैसे करतड़ा हो प्रणाम हो चोभोकन भौजी का हो कैसे चोरवा छिनरन लेखा कर तड़ा हो जान तड़ू का ताकत रन हना कोनो देखो समत कहो डंडरे कुछ करेल बड़ा का कोई की अरे आइरन हमर सरसों घूमे बाबू कहन हो कि तनी सरसों और बच्चा घुमले आउ जान तड़ू काहे लौड़िया लेल बानी अरे जब सरसों घूमे बा तो डेराय वाला कौन बात बाटे ओही में बंसुआरा रहत सकिना बड़का बड़का दातल बंस सरवा मार दे तो भौ अजी पिछले तो ए देखो हमके काहे डरावा रहो अबे घास पत गढ़े के बा ए भौजी का एगो बात पूछी का हो रुको तारा सच कह दे तनी का बोला अपना लइका पर तनी ध्यान दो अब कितना ध्यान दियो 1 लीटर दूध हो आवत के दोनों बेरा मिला के आधा किलो सुबह आवेला से आधा किलो शाम के आवेला आ खाना खियाई ना खेल के तब न पलहवा लेखा भइल बा अबे कहिया के उ लइका हो बाक मर दे कहीं का आदमी कहलो कि मेहरारू इशारे पर चले ली स आ तू बाकी जौन इशारा पर हम कहतिन तवना इशारा पर तू नहीं खू जा पढ़ावे लिखावे कहता रह बा ऊ नाही हां अपना लइका के बहिना देख के कनिया बियाह शादी को दो बताओ खाना बनाओ तो तोहरो हाथ गुड़ जरते हुई ना हो जब लेके भागी तो पछतई हो ई का कहता हो ई का कहतड़ा हो जो बार भेटा तो तब कहता का ए चाचा कहता का ए चाचा अगुआ नहीं खस आवत का कहीं भेटा तनी चौक चौराहा रोड रस्ती पर इहे पतिया पूछता सुना कहला ना आदमी न कि देहात के देहात ना देखल चाहेलन अच्छा आजकल के गांव घर के आदमी के ज्यादा जलन हो गइल बा हां जानला कि ओकर त एगो लइका बा आँखी में धंसल होई हमार लइका बा त आज आयो तारा कहला ले कब हम लइका के बियाह ना क देही अबर लइका हमार लइका बा ऐसा ही लपेटनो चाचा कहता ना कि हमार लइका पढ़ता 9 में ए बचावा आ लेके 1 महीना में लइकी हो गइल फरार लगला मुंह बनावे ए मामा के हमार लइका ना हो जा अच्छा मोहर मारल बा उनकर माथावा पर ए हो हमार लइका बा ज्यादा लेके भागी तो हम देख लेही लेकिन तोहार काहे फाटता अब का करबू दौड़ दे आज बहानी या कहता चाचा मोह लागता ए से हम तोरा के कहतनी हाँ तो मुँह अपना जगह रखल जानल हमार लइका भागी ना पराई ना आ भागियो परा जाई ना तो तहरा भीरी हम जाइब ना हम बढ़िया संस्कार सिखैले बानी अरे नीक बात कहब आजकल के जमाना में तो सबका तीते न लागता के मीठ लागता हमार कह रहे कहना तब कह देनी अब तू समझ चाहे न समझ हम चलन हाँ जा जा सांझ के नत रह न त काम का बड़ा जाई काहे हमरा के लेके भाग जेसन का कोनो
ना हो जब पीछे में लगा के उलाट दिया तब जनी हो। अरे मुआना का रे का हमरा के पीछे में लगा के उलट दे। अच्छा ये पहले बताओ, हम जाए भनिया सरसोईया और भनिया से लील गाय चाहे हरना उरना, हम लोग खेत दबाया के पीछे में समझ से गब देना सिंह से, तो का करबू? हम बहुत दिन से आवत नहीं। अच्छा ये बताओ अब भैया बाला बाहर तली पिस्टिक बड़ा चटकार मारतलू आवे न त ना मारे लुई का तारा खातिर मर लेबन चटब यही तरह देवर बदनाम बाला से चटवावत है नहीं किसा कहते से चटब जइबा कि ना तू एजल से जइबा। हमार ओठ हम लाली मारी या चाहे गोबर मारी उससे तारा का मतलब बा? अब ना ही बड़ा सुघर सागर लागत लुई से कनी हम लगल ना यहीं छेड़खानी करे। अरे भौजाई हम तो का भई हो। हां जा जा मेहरारू बना लो भौजाई बनी तो। अब का करी बुढ़ावा भैया से बियाह ना भइल तो बनाइए ले रहती। कुछ कहले बा का हो? कहनी है कि समय से पहुंच जा घरे। बड़ा चिंता करे आइल बना। आई हो नतिया गोल बनो तो वो ना आई। अच्छा रह इनका जा तनी घरे के कहां बाड़। का हो करे जा, का हाल चाल बा? ठीक बा हो हमरो। सुना ना एगो बात कही, खिसिबू ना न, हमसे बियाह करबू न? हाँ मर्दी हमहू तो से बियाह करो। बियाह करब आहो ई देखो हो नतिया दो गालवा हे जा के आई केवना रे बतियावता। सोही मजाक ना, हम तो कहत न कि चलो हम तू भाग चलल जा। भाग चला अरे कौन ये रे? अरे किन नहीं बचा तुमने? ए माई देखो हमके मार मत। करे तू गोइल है हंसुआ लिया गेली आय आई केवना अपने माइले बतियावता रे कौन सा बतिया रही अरे आय लगता कवर लिया रे ठीक है ना कहत रह भंटा बा के फौजी तहर लइका हमसे कहत कि बियाह करबा आ बहुत कुछ कहले ह। ए माई रे देख तोरा गोल पे गिरत तनी। अरे हमरा के माई नत कह, का हमरा के कही? माई नत कह, तो माई मर गइल। अब देख ये करबू माता। अच्छा बताबो कितना उ कहले ह, वो बेचारा के बात पे यकीन ना कइनी ह। हई तू हंसे लग गेल है ना? सुन भी पहले बतिया। हां कह। अब न सर्वजना त कहे के पड़ी सही समय आ गेल बा, न त रणुए मरे के पड़ी जिंदगी भर बियाहो ना होई। रुक जा माई से कोहम ये बार न कोहम सोच ले बानी। कुछ ना रे भाई सुन एगो बात कहत है खिसिए मत, अब पापा ले कहिए मत। हां बोल बोल बोल। देख एगो लड़की से न हम प्यार करी ना, वैसे भी सियान हो गेल बनी। अच्छा ये बता हमरो बियाह शादी कर देती तो हमहू अपने परिवार में न रहती। का जरूरत बा दूसरा के घरे गइला के फोन से बतियैला के? करे तू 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 माई गोड़ पे गिरत मरी है मत। तू इहो काम कर लगले रे। अब तारा नहीं के बुझा कि तार लड़का सियान हो गई। चुप नतिया चुप, मन करता कि चूरा पर पानी में डूब के मर जाई। नहीं मुँह जल जब तू मुँहे जइबू तो हम माई कहम के करा के आई तब ना के माई कही ना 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 जान से प्यार कर ले ओकरा के माई कही ह। उ हमर माई हियो कि मेहरारू हियो? बियाह कर लेल बड़े करे ना बियाह नहीं की कइले। कहां के बोले की रे? हिया खदड़नपुर के। खरदन कारे हौ चिरकुट बुढ़ाऊ के हितई में गोई रहे उनकरा बेटा के बियाह में तबे के तू लड़की पटाइले बड़े न रे। मैं जान गई। आय के अरे चिरकुट के पतोहिया के बहिन नहीं है? ना ना वो दूसरा घर के हिया। देख कुछ हो जाई न एकर मतलब बबलिया है ना रे। अरे पहले बात सुन। हां बता। केहू से कहिए मत। अरे चुप पहले हमसे बताओ तू। बहुत बड़का शिकायत होई। हम न गांव में दो चार आदमी से कहले बानी रे कि हमर बियाह करवा दादा। सरवा कौनो गांव वाला सुनत नहीं कर बियाह करिए ना तो कौनो के भवादी मत दिहे। हां दे बात करे जा कौनो के कि हमरा लगे हमर बेटा के शिकायत करिए साने। आय जीभ खींच ली हती तोरा पता भी नहीं खे। देखिए आज से अभी से मिलल जुलल बंद होल बतियल बंद आ तोर बाप के लिया के ओकरा बाप तोर जाइब आ तोर बियाह ठीक करवाई। अच्छा ई बात बा। हम तो कहनी कि हमारे जी भैया मत कबार दी है रे। चल असो के
लगन में तोरो गाड़ी हरदी लगवा देता अरे भाई अरे बियाह चढ़ल होई। जवानी के मजा यही समैया में राजा जी तमाजा मारे चलो चली जा चल के मड़ैया में राजा जी गा देहनी ऐसन क्यों गाना सुना काहे का भाई हो चाचा प्रणाम मत कहियो बतिया मत कहियो सुना सुना चाचा प्रणाम खुश रह बच्चा दूधो फल पुतो ना हा अरे बियाह का भइल बा तू तो नाही पुत फरी होई होई बियाह होई तार माई से हम बात कर देल बानी सुना को दिल बड़ा हां हे का हो असो के लगन में हमारा घर चल ह फुलावरा खाए हम तो कनिए पूरी छनवैबू काहे के बियाह कर बेटा के तो पूरी छनवाई तिल ये का में चाचा। पूरी दुल्हा बनम त हम कैसा लागम हो हाँ, साला जान तोरा बियाह में कुछ ना चम लुंगी डांस लुंगी डांस लुंगी डांस अब रहे दिन तक कहीं गोड़वा तो छटक जाई ना तो नाक के फुकना टूट जाता नचबो बियाह ना के बियाह सपना में। सपने रही हम भौजी संगे नाचब बात मार दे अरे मत चल जुआ जले ले कह दिए कि अपना बाबू के विदा कर आ तू का करबू चाचा संग बतियाइबू ए बच्चावा अब बियाह शादी होई ते अब साड़ी के किनवाई ये किनवाई हन गहना के ना किनवाई ये जाई हम डीजे बैंड बाजा हलवाई जनरेटर तंबू अमल चाहिए हमारा इलेक्शन में कम सही सही हाँ तो कम तबे ना पैसे में सब करा अगर दी। गाड़ी में होई बम्बू ए चाचा जाता ही ना हमारे बियाह में बाराती चली हो अरे बचावा। उतरो ना तो कहता नहीं कि बियाह ना करब ए बच्चावा कह दिए ना करत हम बानी न 10 रुपया का तनी खैनी लेके हम मड़ई में ठीक बा हमरो के खियई हो